भैया प्रणाम नमस्कार। हम भोजपुरी गायक शैलेश परवाना आज थोड़ा सा वो लोग भक्ति गाना सुनावे के कोशिश करतनी कि जौन पहले के गाना बाटे और अच्छा लगी तो वीडियो के लाइक करें और चैनल पर नया बनी तो चैनल सब्सक्राइब कर लें और वीडियो पर बनल रही। बस थोड़ा दो पल के ही बात बाटे कि माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, ओही डोलिया के बघवा कहारी दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा, ओही रे डोलिया के ललकी ओहरवा, हव करे चमक से भइल उजियारवा, कि ओही रे डोलिया के ललकी ओहरवा, हम करे चमक से भइल उजियारवा, भइल उजियारवा, सज धज के चलली माई बेटा घरवा, सज धज के चलली माई बेटा घरवा, आ संगे संगे भैरो भैया रखवारी दुनिया में शोर भइल बा। हमारी डोली चढ़ी चलली सेवक घरवा, हमारी डोली चढ़ी चलली सेवक घरवा, कि चरच में पड़ल बाड़े देखी सब देवता, आ कौन भक्त माई के पेठल हो नेवता, कि चरच में पड़ल बाड़े देखी सब देवता, आ कौन भक्त माई के पेठल होने वाता, पेठल होने वाता, आ चल रुनु की झुनु के चलेला बघवा, आ चल रुनु की झुनु के चलेला बघवा, आके हु करता कहीं पे इंतजारी दुनिया में शोर भइल बा। हमारी डोली चढ़ी चलली सेवक घरवा, हमारी डोली चढ़ी चलली सेवक घरवा। भैया ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और कैसा लागल एक बार कमेंट करके बताइए और चैनल पर नए बनी तो सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन जो घंटिया लोग होता है ओकरा के कस के दबाओ, एकदम हमारा वीडियो के आगे बढ़ाओ।